ए बादशाह, अउ बाचे हे का काकरो खजरी, के सबके बुता गे? अबे राजा रुक, मोर बाँचे हे, पइसा छोड़ अउ फूट ले यहाँ से। मैं जीते हँव, काबर छोड़हूँ रे? एक बार पड़ही ना, सब समझ में आ जाही। असल बाप के बेटा होबे त हाथ लगा के देख। अइसे का? त ये ले। साले गेदा, आए हे राजा से पंगा ले बर। काबर मारे ओला? मोर ले पंगा लिही त छोड़ देहूँ का? अच्छा, तोर बाप के नाम? गिरधारी लाल शर्मा। का करथे? कहाँ रहिथे? इहें रहिथे अउ इही थाना म सिपाही रहिस। हाँ। गिरधारी लाल, ए तोर लइका ए? हो साहेब, काय होगे साहेब? बधाई हो, बहुत ताकतवर हे तोर लइका। ओखर कस के धुलाई करे हे अउ दू ठन दांत तोड़ दे हे। लइका ए साहेब, गलती कर डरिस होही। लइका? लइका नहीं, बहुत सयाना हे तोर लइका। नालायक, इही दिन देखना बाकी रिहिस। मोर सेती एक बार माफ कर दव साहेब। गिरधारी लाल, तैं तो जानथस के मैं लेन देन। हव साहेब, मालूम हे। ये लो साहेब। बाबूजी, तैं ह हमन ला हमेशा ईमानदारी के पाठ पढ़ाए हस, अउ आज खुदे घूस देवत हस। अरे बेटा, ये पुलिस हे, तैं एकर ताकत ला नइ जानस। ये जउन चाहे तउन कर सकत हे।